मिसिर जी अभी फोटो खींचता नहीं। अरे मिसिर जी आ तू तो बारा अरे मिसिर जी तू तो मिसिर जी ढेर सारा प्यार मिलल लेकिन गोरी बात बड़ा सोचना हमके जोरदार मिलल बा। केहू एक घर का सार हो तो पूरा गांव का सार बा। कहल गइल बा कि गांव समाज सार बड़ा सबका भला करेला।